हम तो डेरात रही कि मिले खातिर बोलवले बड़ा ना, ऐसा ना तो हो जाए कि हम इन्हें उन्हें टुआते रह जाइए। तो बड़ बगीचा बा कहाँ हम के अधिए पर जो ही तोरा की जय रे हम हूँ अनहरे बानी जय जया कि चुपचाप आराम से बैठबा। हे का हो पेड़वा में लुका जीता बतावा तहर कपड़वा यही में खिल जाता रतन की का हेर फेर होत रहला। कहनी है न कि हेजिगे एगो आम के फेड़ बा एकदम पता नहीं तरे एकदम खोड़ एकदम त लौकता लौकत नहीं खे ऊपर तक ले बा एकदम आई मोटका फेड़ा बा है एकदम एकदम कइले बड़ा तार निकल जाई एकदम कहो हां तारा ई ना जानला कि प्यार कइले बानी त कैसे बोलावत कहीं दिन दोपहरिया में बोलावत तड़ दिन दोपहरिया में ना बोलेबो त राती के बोलेबो राती में बढ़िया बा दिन में रिक्स बा राती में फिक्स बा आबो 2 घंटा एकदम हनीमून मनाबो। राती के अब जई मुतार घरे अब एहर बा त बगीचा सगीचा बाटे ओही में अपन मजा ल अपन 1-2 घंटा तब आराम से भभक जा धीरे से कोनो आवे वाला पाना जा दिन दोपहरिया बा घाम लागत ऐसा ही तर गइनी तर गुलू तारा ऐसा प्यार पाके सच कहतनी तारा ऐसा प्यार पाके हम तर गइनी देख ई का कहत हम कुछ एथुए नहीं के समझ में आवत। मरद त हमार जानते बड़ा हां मरद के त हम जानते बानी आनर ह हां एक गोड़ के लंगड़ ह ओकरा से त कुछ होखे वाला नहीं के। हां त मन दारू पी के चलावत रहन गाड़ी उलटलन त धंस भंस गइल त बैठो घर बैठा अब कुछ करेला के नहीं खन तहरा से प्यार को के हम तर गइनी माने हां और भी मतलब ऊपर हो गइलू तब का धन हो गइनी सुन न जान जब आइल बड़ा ना बोलैले ही बैठले बड़ा हमरो के आया गइनी चल हेने खोपचा में इलू उलू हो जा चल हे जे मड़इए न बना बाटे तो वही मड़इए में कहतनी हां तो वही में हो जाई कि सैया के साथ मड़इया में कि बड़ा मजा आवे रजइया में चलो टूट गई चूड़ी कोलैया में चलो वही में गाना गावल जइया ओमा गाना गइबो। हां तो वही में होई गाना गवाई और का होई एने बड़ा त कुछ बोलल बतिया ल हनीमून मना ल लेकिन ओमा जइया न त खसी लड़ाई लड़ी ह हम गुनगुनैया न अब ओकरा में गुनगुनाई के है ना त देख लिया सन न त कपड़ा पर मौर आ गरिया में लौर कर दिया सन सोच लिह ई क्या कहतल अरे कौन अरे का करतले रे का कहतल हो अरे मरे तारा शरम नहीं खेला है लइका के जान ले बलू हेती को लइका बा तू मर दे खाली लइकन के आके बगीचा में बिगाड़त तलू का कहतनी जी का कहतनी तार मने बुझात नहीं कहना जो भाग एकदम पकड़ ले अड़का मैंने तारा के अब ना मिलना सन तो मांगे आइल बानी का मिल रहा सन का तो कहत लग चल मड़ैया में का तो कह दे और लइका बाना से पढ़ल लिखत बाना से उन्हीं के बर्बाद करबू ढेर तार जवानी के गर्मी बाट खजुला तो चलो ना मड़ैया में होना चलो अगरबत्ती देखइबा जौन कमावा सुना हनिया हट बकिला छटंकी भगबू बताओ ये बहु लाजे शरम नहीं के चला हेती ते लइका बाना से ना मोछ आइल बा ना दाढ़ी आइल बा अब इनके पढ़े लिखल के उम्र बा आई लइकन के बोला के बर्बाद करती है आज मारले रहती कि दहिया